नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अमलेश नागेश ला लेके एक बहुत बड़े खबर, बहुत सुग्घर खबर आगू आहे। बिल्कुल संगवारी हो, जानकर आप मन भी गदगद हो जाहू। अमलेश नागेश के जोन दीवानगी सिनेमा हॉल में आप सब्बो जन देखत रहे हो, अब जोन हे यूट्यूब में देखना हे, काबर कि ये घोषणा हो गए कि अमलेश नागेश के जोन पिक्चर रिलीज हवे, जोन हमन पिछले बछर देखे हन साल 2024 में, अब जोन हे यूट्यूब में रिलीज होवइया हे। सुन के गदगद हो जाही आप मन ला, काबर कि अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल के जोड़ी आप सब्बो झन हा खूब मया दुलार अउ प्यार दे हो। अब जोन हे ये दोनों झन के मया के कहानी यूट्यूब में हम सब्बो झन ला देखे बर मिली। तारीख का हरे बताहूँ मैं आप मन ला, बने रहो वीडियो में। वो तो हीरो हे ना, अपने टाइम में आही। त संगवारी हो, आप मन ला बता दूं कि अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल के मया के कहानी अब यूट्यूब में रिलीज होवइया हे। त अभी तक आप मन ये नहीं जानत हो तो आप मन ला बता दूं कि डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 यूट्यूब में रिलीज होके घोषणा हो गए हे। तारीख का हरे बताहूँ मैं आप मन ला। ये फिल्म के कहानी आखिर का कुछ हरे, आओ मैं आप मन ला बतात हूँ। भारती वर्मा निर्देशित फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 हा 20 दिसंबर को रिलीज हो रहिस हे। ये फिल्म के चाहे गाना बोलो या फिर कहानी, लोगन मन हा अमलेश नागेश के एक्टिंग के खूब तारीफ करिस हे। ये फिल्म के कहानी अमलेश नागेश के मया के ऊपर आधारित हे। सोनिया यानी दीक्षा जायसवाल अउ अमलेश नागेश यानी लवेश के कहानी हम सब्बो झन ला ये पिक्चर में देखे बर मिलथे। दुनों झन के मुलाकात स्कूल में होथे अउ यहीं से मया के कहानी शुरू होथे, फिर आखिर कॉलेज में आके खत्म होथे। ये बीच में मया के बहुत सुग्घर कहानी हम सब्बो झन ला ये फिल्म में देखे बर मिली। संगे संग लवेश यानी अमलेश नागेश के जोरदार एक्शन घलोक हे। ये फिल्म के सब्बो गाना जोन हे खूब चले हे, खूब रील बने हे अउ सुपर डुपर हिट घलो। अमलेश अउ दीक्षा जायसवाल की जोड़ी ला लोगन मन हा खूब पसंद करे हे, तभे तो ये फिल्म के सब्बो गाना हा सुपर डुपर हिट हे। देख देख के दिल होगे चोरी गाना आज भी लोगन मन के घर मा बजथे। अउ ये फिल्म मा अमलेश नागेश के स्टाइल का कहाँ जोरदार हे, पूरा फिल्म हा मजेदार हे। संगवारी हो, यूट्यूब मा कब रिलीज होही, आओ मैं आप मन ला बतात हूँ। ये फिल्म हा यूट्यूब मा रिलीज होए के घोषणा गोल्डन ड्रीम प्रोडक्शन हाउस हा अपन सोशल मीडिया अकाउंट मा करे हे। बता हे कि फिल्म हा 26 जुलाई यानी शनिवार को, यानी इही सप्ताह के शनिवार के दिन सुबह 7 बजे YouTube channel golden dream production house मा रिलीज हो जाही। त आप सब्बो झना मया दू। त संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। हाँ, आप मन के का कुछ कहना, अगर आप मन पिक्चर ला देखे हो तो बिल्कुल कमेंट करके बताहू कि अमलेश नागेश के जोन पिक्चर के जो ये कुछ सीन हे आप मन ला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हेबे। तो बिल्कुल संगवारी हो, अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।